जान भीड़ी नहीं केहू खुल सांधे हई हो, औरंगाबाद के लइका बरांडे हई हो। जान भीड़ी नहीं केहू खुल सांधे हई हो, औरंगाबाद के लइका बरांडे हई हो। बुझलो ई बात बा। से जवाब पके हूँ नहीं बोले, लागेला नचनिया के चोली तू खोले। सब जाने तनी काहे हो तोहरा ला चली जाने रात भर गोली, बोली जे बीच में ओकर खोपड़ी देब खोली। बाबू जानी जहाँ हाला काट होई हो। जान भीड़ी नहीं केहू खुला सांधे हई हो, औरंगाबाद के लइका बरांडे हई हो। जान भीड़ी नहीं केहू खुला सांधे हई हो, औरंगाबाद के लइका बरांडे हई हो। कितना बरांड बा तोरा नइखे पता का? मंजीत ठाकुर या छोटू टाइगर हो, पिस्टल निकालो न लागो तो डर हो। अरे बाप हटो। अरे ने सुना, जिला औरंगाबाद बा हमरे घर हो, अरे सपोर्ट विकास पांडे सर हो। के भेजल नहीं कमांड होई हो। वो तो पाते बा। जान भीड़ी नहीं केहू खुला सांधे हई हो, औरंगाबाद के लइका बरांड हई हो। जान भीड़ी नहीं केहू खुला सांधे हई हो, औरंगाबाद के लइका बरांड हई हो। अच्छा तो कौन बरांड बड़ा हो? अरे रुका पते चल जाई।